कहवन विटामिन तोहार पियौनु हो पियैले बारे सेवा सेवा दानी लागे जमकेनु हो पहिले बारे उसे तोरा का मतलब बा सुख पावे है कतना कही हो हम दिन भर बैठल रही हो का बुझला शारदा कपूर जैसा हुन बोल कैसे हो गइलू रे जान लागे सोइए के बिना रोटी खइलू रे जान लागे सोइए के बिना रोटी खइलू रे जान गुलु गुलु गाल दुनु भइल बा हो पुहा जइसे ना हो बोलाए सा